जय श्री नमो देवाय नमः। ओम जय श्री श्याम नमो देवाय। जय श्री श्याम नमो देवाय। ओम जय श्री श्याम नमो देवाय। ए भगतणी, जै तेरी पूजा होगी हो, तो खड़ी होके बर्तन मांज ले। तू सारी हाण बैठी रह तस्वीर का आगे, के बात, और काम कोनी दिखदा? भाभी, पूजा करना तो आदमी का कर्म हो है। काम करना भी आदमी का ही कर्म हो है। भगवान नू कोनी कहवे, तू सारी हाण मेरे आगे बैठी आरती तारी जा। कोई बात ना, इब कर दियो काम मैं। इब कद कर देगी? तन्ने रोज रोज का या तो काम दिखे है के? तू तो भोली शकल बना के बैठ जाओगी। यो गाम राम के कहेगा, इसकी माँ तो थी कोन्या और भाभी ने किमे लखण दिया नी। भाभी, संस्कारां की कोई कमी कोनी। अर रही बात भगवान की, तो भगवान पहला है और काम बाद में। बेशरम, तू मेरे आगे इतनी जुबान लड़ान लाग रही, सासू ने ठा के धरेगी कि नहीं? उसका आगे भी नहीं बोली जी, नाक किसकी कटेगी, मेरी अक इस भगवान की? भाभी, भगवान ते कुछ ना कहो, जे आप मेरे घिट्टी में गूठा दे दो। घिट्टी में गूठा तो खूब दे दूं, पर इज्जत तै डर लागे है, ऊपर तै तेरा भाई का डर, अर ना तो मैं तन्ने दिन में तारे दिखा दूं। भाभी, रोज इस घर में मैं ही तो काम करूँ, अर इब भी मन्ने करना है। कम तै कम भगवान का आगे खड़ी होकर इस तरह ना बोले। और किसका आगे बोलूं मैं? यो कोनी सुणदा, जब तू ए ना सुणती तो मेरी। और जा काम तन्ने ही करना है ना, जाके चुपचाली कर ले। और सुण, रसोई ने इस ढाल चमका दिए, जिसा तू थोबड़ा चमका ले न्हाए पीछे। जा इब। जा, चली जा, अक इब भी किमे उल्टा सुल्टा बोलना है तन्ने। सारे दिन राम के नाम ल्यूं हूँ। बाबू, गुंजन का रिश्ता कर दे तकाजा तै। के बात है? भारे हो रही छोरी थमने? भारे अपने पै कोनी, वो बन्नो पै हो री है, टिकणे कोनी देंदी। उसका तो भाई रोज का काम हो गया। मन्ने तो कई बार समझा भी ली, या 6 महीने साल की, 2 महीने की सै, फिर अपने सासरे चली जाएगी। वो आगे पाछा पानी होंगे ना करना, तो जीता मार देगी इसने। इसा काम रखे इसका गेली। बेचारी पूजा पाठ करे तो भी रोला, रोटी खावे तो भी, इतनी क्यों खा ली, इतनी सब्जी क्यों घाल ली। मैं भी हांडण लाग रहा हूँ, किते बढ़िया रिश्ता मिल जा। के करूँ, नू धक्के भी तो कोन मारे जा। तो मल्लू करवाण लाग रहा रिश्ते, मल्लू ती कह दे। तो 2 किल्ले आवें हैं, वो छोरा किमे काम तो कोन करदा। बाबू, यार तो ठीक सै, अर कोई भी होया, अपने बाळकां ने भूखा कोनी मारे, दिहाड़ी मजदूरी करके पेट पालेगा। संदीप, तेरी बात भी समझूं हूँ, अर ठीक भी सै। फिर ये तुरता फुर्ती के रिश्ते दिक्कत करया करैं आगे। बाबू, समझूं मैं भी, बाळक कोनी, पर 24 घंटे आली ने बर्दाश्त कोनी होवे। जब क्या बोलण दे, के तो आगली नी अर के फिर मैं नी। हाँ, यो काम और कर दे, दूणा क्लेश करवा दे घर में। फिर ये छोरी कित काढां बाबू? कित्ते कोनी काढणी, मैं समझा दूंगा गुंजन ने। के वा बोले तो थोड़ी बहुत सुण लिया कर, चुपचाप रहा कर बस। बाबू, वा तो बोलदी ए कोनी, आती की उसके मुंह में उल्टी जबान सै कोनी, ना कदे नू जवाब दिया तोड़ की, फिर टिकण तो कोनी देंदी वा, आ री काला मुंह वाली। तो डिम्पल ने समझाणी चाहिए भाई, क्यों उसकी बहू सै, उसकी मानेगी वा। मानेगी, उन्ने किमे थापदी ए कोनी, सिर पै को जा है बात। ठीक सै, तन्ने भी बात का बतंगड़ बना दिया, हो जाया करे घर में छोटी मोटी। ठीक सै तो, वो डांगरां ने बांध आऊं, घाम हो रहा है, सस देवांगे घाम में। बात तो संदीप भी सही कह है। छोरी का दुख तो मेरे पै भी कोनी देख्या जांदा। तावळा तै तावळा रिश्ता करणा ही पड़ेगा यो तो। सुनील। हाँ माँ। कित चाल पड़े भाई? भ्याणी जाके आऊँ एक बार। भ्याणी के ले होगा? मैं बाइक धुवा के आऊँगा। रहण दे तू, बहाने कम मारया कर। हम तेरे तै किमे काम ना करवाते, घर ने रह ले। तो सारा दिन घर ने पड़ा रहूं के? सही कह है, घर ने तेरा जी कोन लागे जब तक बाहर की हवा नी ले ले। ना माँ, जाण दे इसने। एक काम करिए भाई, किमी ना करिए घर में। भाई, काम कुम तो सारे करूँ मैं, तो बाहर भीतर तो जाऊंगा। इसा ए काम करणे हैं ना, तो खेतां में काम कर ले। वो कोन दिखे, इसने तो समाज सेवा करणी है, कर ली होगी, दे दी होगी समाज ने भलाई। तन्नू बेरा कोनी होंदा किसे भीतर लगा, मन्ने तो अच्छा ही काम करया था। अरे तो अच्छा ना करे ना, आज का टाइम पै अच्छे काम करेगा ना तो बुरा कुहावेगा। अरे या चीज तन्ने देख भी ली होगी। अरे तन्ने तो आगली की भलाई करी होगी, इज्जत बचाई होगी, आगली ने तेरे ऊपर आरोप लगा दिया। ईब तो सुधर जा। तो भाई, सारा देश भी एक सा कोनी होंदा। इसका मतलब यो कोनी भाई भला करणा छोड़ द्यो। ठीक सै भाई, ना छोड़े, एक काम कर, अनाथ आश्रम खोल ले, एक आधा वृद्धाश्रम खोल ले, ये काम करी जा। अरे बे, और ठोकर खावेगा यो, ना सुधरे। बेरा कोनी के दिमाग में चाली जा इसका तो। इसने छोड़, तू बता, तेरे दिमाग में के चाले है? किमे काम धंधा पकड़ ले भाई, तेरा ही ब्याह करणा है। तो माँ, नौकरी के फार्म तो भरने लाग रहा हूँ, नौकरी तो लागूंगा जब लागूंगा। भाई, 5 साल हो गए तने फार्म भरते आणा, इब ताई किम्मे कोनी होया। मेरे तो दो औलाद होई, वे भी निकम्मी, कोई ऐसा काम का कोन्या। ठीक सै, तू रोटी घाल दे, आजा। रोटी घाल दे, बस टिकड़े परोस के दे दो इन्हें। तो खेत में काम कोनी करके आगे? दिव्या, पाणी ल्या। आज तो थक गया यार। के करिया ऐसा? कितना काम हो जाता ना, बेरा कोनी। फिर के आज न्यारा काम था? काम तो रोज हो खेत में। अर तू मन्ने एक बात बता, गुंजन के पीछे क्यों पड़ी रहा करे? सही कहूँ हूँ, अर जन्ना मैं ना कहूँगी ना उसने, तो फिर गाम के कहूँगे थमने। काम तो सिखाणा पड़ेगा। वो सारी हाण बेरा ना उसने के रट पकड़ रखी है। राम के नाम, राम के नाम। भगवान नू कोनी कहता, सुबह शाम तुम मन्ने याद करे जाओ। वो नू भी कह है, काम कर ल्यो। तो वो नू भी कह है कि घर के काम तू भी कर सका है। नू कोनी होया करे, उसके पीछे लागी रह कि सारा काम वा ए करेगी। सारा कोनी करदी वा, थम इस घर में रहंदे कोनी, नी बेरा पाट जा कौन कितना काम करे है। ना, मैं तो रहंदा ए कोनी, तै रह है। देख ले, किसी बावली बात करे है। इब हेला मारा कौन लिकड़ के आई? मैं लिकड़ के आई होंगी, पाणी की बोतल मन्ने पकड़ाई होगी, नी मेरा हाथ टूट रहा तो मैं पाणी की बोतल भी कोनी ल्याके दूँ। अच्छा, रुक्का तो मन्ने तेरे ती मारे तो गुंजन क्यों लिकड़ेगी? देख, बावली बात तो करे ना श्याणा, जो मैं कर रही हूँ ना, ठीक कर रही हूँ। उसने ननद कोनी मानती मैं, अपनी बेटी मानू हूँ। जै तू उसने बेटी मानना है ना, इतना तंग ना करे, इतने अत्याचार भी ना करया करे। के कहना चाहवे श्याणा? मैं अत्याचार करूँ? मतलब मेरा औलाद कोन्या तो उसकी गैल मैं मारपीट करूँगी? ठीक सै, थारे तो किसी ने कह दिया और तुमने विश्वास कर लिया। एक काम कर, फिर तू उल्टे मेरे थप्पड़ मार ले। ये डोंडरे करके ना दिखावे, जाणू हूँ मैं तने, गुड़गांव की जो ठहरी। फिर के हो गया? गुड़गांव की छोरी के काम वाम ना करती घर का, घर कोनी बसा रख्या? ओ रहण दे, काम में थम करो हो, इतने इतने सूतने पहर के हांडे जाओ। तो ब्याह तै पहली ची किम्मे पहरूं, तेरे घर ना आए पीछे तो पूरे कपड़े पहरूं हूँ। तो जाके चाय बना दे दो कप, एक दोस्त आओ मेरा। ले, पाणी की बोतल दे दे। और देख स्याणा, मेरी गैल ना ढंग तै बतला लिया कर। छो में बतलाओ, मन्ने अच्छा कोनी लागदा। तो ढंग तै बतलान के काम करया कर, नू कोनी होया करे अक आदमी आवे अर सिर पर चढ़ जा। मतलब उस छोरी के बाबत मेरी गैल रोले करोगे? तो जा न, मरवा कान के ऊपर तेरे। फालतू की बात करे जा। तन्ने कहीं की चिंता कोनी रहे, तू अपना घरां चाल की डगर गी, एक महीना में आई है, के बात है? उरे की कोई वो नहीं फिक्र है। फिर के बात होगी, 6 महीने में अपने घर आ गई हूँ और अपने शौक में ना गई, मेरी माँ बीमार हो रही है, ज्यांतै गई थी। अच्छा, ये हाड़ सारे बीमार कर रखे थे इसने, वाह रे। तो इब के करूँ मैं? या तो सुधरा कोन्या दिव्या, अपनी चलावेगी। अरे ये मैं कित जाके मरूं, मन्ने न्यू बता दे, कित कित आगा खींचूं मैं? फिर हफ्ता 10 दिन जाया हुआ है, नू नहीं, महीना तो भी ऊपर है। इस छोरी का ना जीना हराम कर रख्या था बेचारी दी, बैठण देती ना, उठण देती ना, 10 मिनट भी आराम कोनी करण देती, घेटी में गूठा देण हो रही थी। अरे एक बात बता श्याणा, म्हारे घर में माँ ने संभालण आला कौन है? मैं ही हूँ, मैं संभाल सकूँ और कोई ना संभाले उसने। काल ने मरगी ना, नू कह देंगे छोरी ना का संभाली भी कोन्या। अच्छा, तड़के ही छोरी का गेली या करण लाग रही, गाम राम मारती भी नू कहेगा, देख, इनका दो दो बनवारी हैं, बिना माँ की बेटी है, टकण कोनी देंदी, इसे भाई हो गए। तो श्याणा, मैं तो किमे कहती ए कोन्या, मैं तो खूब काम करूँ, उसने तो नू भी ना कहूँ, ले पाणी का गिलास ठाकर नून ता नून धर दे। अरे मेरे समझाए का किमे फायदा कोन्या, तू अपने भाइयां ने समझा, उनके किमे अक्कल लागत हो। अरे भाई भी वाए बात सै, उसका नहीं कोनी बोलदा, वो तो मौका देखे है अर मौका में चौका लगा दे है, ठीक सै। तो इसे बात का तो फायदा ठा रही है वा। जब तू रही जांदी ना, उस छोरी ने थोड़ा बहुत आराम मिल जावे बेचारी ने। तो श्याणा, मैं जिंदगी भर बैठूं के? ये पीहर तो जाना ही पड़ेगा साल 6 महीने में। इब रिश्ता देखां, किते रिश्ता मिल जा तो ब्याह दे देंगे, थे देंगे, नहीं फिर हम अपना घर बसा लेगी। यो जिक्र मन्ने तेरे तै पहला भी कही थी। मका श्याणा, एक काम कर, छोरी के आड़े पर पड़ै कोन्या, वा जीण ना दे इसनै। इसका रिश्ता टोह कै अर इसका ब्याह कर दे, फेर थारे के तक्कल लागै है? अरे मन्नै बाबू ती कह ली, बाबू जी है, तड़के बाबू नू कह देगा, मेरी कोनी पूछदे, आपे करैं जो भी करणा है इनके मन में आई, ठीक सै। तो मैं तो कुछ ना कर सकती, जितना मेरे पे बणै है ना, मैं खूब करूँ हूँ। नू कर, और टोह घाल ले और या फेर एक काम कर, उनके घरां बेरा पुचवा दे, के बेरा उनके मान के सुधर जा। ये बहम नै ना पालै, एक थाली के चट्टे हैं ये, जिसी बेटी उसे अगले पावेंगे। तो बात करण में के जा सै तेरा? अरे कर ले बात। ठाड़ तो हो जाएगी, इसी बात करण तै किमे कोनी होवे, उनके घरां जा बाबू लेकै नै। इज्जत सै, रोजाना कोनी जाया जा करै। अरे इज्जत खराब करण लाग रही रोज की रोज, गाम में लोग तमाशा देखैं हैं, अक बिना माँ की बेटी पे क्यूकर अत्याचार करण लाग रहे हैं। तू एक तो ठाडू ना बोलै, जो तेरे ती कही है उस काम कानी ध्यान दे, ठीक सै? छोरी का ध्यान राख ले अर तेरा ध्यान राख ले। बैकड़ी जाओगी, वा बेचारी रोवै गुंजन, तो उसनै चुप कर दे, नू दे मरे ही तेरे गेली। तो स्याणा, भाभी तो भाभी होगी। अरे वा भाभी आले काम तो कोनी कर रही, वा तो दुश्मन मानना उसनै। ठीक सै जब। ठीक सै, कर ले काम। मैं तो अपनी आली कर लूंगी। वो छोरी नै रोटी राटी दे दिए। ठीक सै, यो कूलर तो ठीक कर दूं। कबाड़ में देवांगे इसनै। जिस तरह मल्लू नै घर बार बताया था, उसा तो कोनी जी। घर पे ना जाओ जी, घर तो बनाते, लेकिन इसकी नौकरी पे पीसा लगा दिया। यो नौकरी लाग जाएगा तो घर भी बन जाएगा। अच्छा जी, फिर पक्का काम हो जाएगा बेटा? अगले नै हाँ भर राखी है, नू बोल्या गारंटी सै, पक्का लाग लेगा। चलो फिर तो ठीक सै। और जी, घर में कौन कौन है? मेरे धोरै ये दो छोरे हैं जी। इनका बाबू तो जब ये छोटे छोटे थे, जब ए मर गया था, मन्नै ही पाले हैं। फिर वो दूसरा छोटा अक बड्डा? इसतै छोटा है वो, वो अपना कोर्स करण लाग रहा है। अच्छा। हाँ। चलो ठीक सै जी, म्हारै तो पसंद है छोरा, अर थम देख आइयो छोरी, फिर पक्का हो जाएगा तो ब्याह ब्यू की बात आगे कर लेंगे। बाकी जी, मैं तो नू सोचूं थी, दोनों छोरां का ना एक ही घर में रिश्ता हो जा। आपकी बात तो ठीक है जी, फिर मेरै तो एक ए छोरी है। अच्छा। किते रिश्तेदारी में बात बनेगी ना, तो जरूर जिक्रा करूँगा। हाँ जी, करियो। इब तो आपने घर भी देख लिया और बालक भी देख लिए। देखो जी, मेरी तो एक हाथ जोड़ के प्रार्थना आप तै, मेरी छोरी नै दुख ना दियो। कोई भी काम कहोगे ना, नाटै कोनी, भाज भाज के करेगी। सारी चीज का आवड़ है उसनै। और उसमें भी यह बन रही है जी, उसकी माँ कोनी। अच्छा, चिंता ना करो जी। नू है जी, ये छोटी मोटी घर गृहस्थी की बात माँ ही सिखाया करै। भाभियां का तो थमनै बेरा है कौन किसी आज के जमाने में। सास भी माँ बराबर होवै है, कोई समझे तो। और बेटी बना के राखूंगी मन्नै, और तो के चाहिए? बस मेरे घर में बहू आ जा, यो घर खुला रहवै। और के काम की कोई आट कोनी जी, बस नू है, मेरी माँ की सेवा कर दे। थारे विचार बढ़िया लागे बेटा मन्नै। ठीक सै जी, पक्का ए मानियो मेरी ओड़ का तो। बैठो, मैं चाय बना ल्याऊं। लिया भाई। कितना संस्कारी छोरा है, माँ तै काम ए कोनी करण देंदा। और मैं तो बैठी रहूँ हूँ, कह्या करूँ, भाई इतना आराम ठीक कोनी, हाथ पैर चालते रहोगे ना तो ठीक रहूंगी, पर ये मानने ही कोनी। ये बहू आ जाएगी आपके, आराम में आराम रहेगा आपने तो। ना जी, बहू का आगे तो काम करूंगी मैं। इब कितने साल हो गए, बालक समझदार होए ना, जब तक इनने घर बार संभाला है। नू ना बोलो जी, आपकी म्हारी उम्र सेवा कराण की है। हाँ बाबू, छोरी बोझ हो रही थी तेरे पे, जो तू रिश्ता पक्का कराया? तेरे ती नू कही थी, देख के आणा बस छोरा। तो देख लिया था मन्नै बेटा, परिवार ठीक लग गया, मन्नै पक्का कर दिया। बढ़िया है बाबू, करिया है तो। और थम तो करो बावली बात, थारे तै के बूझणी लाग रही थी? बड्डा स्याणा आदमी जो किमे करिया है ना, बढ़िया ही बात सै। बढ़िया घर बार देख्या होगा, आखिर में उनकी बेटी सै। फिर थोड़ी बहुत छानबीन तो करनी पड़ै है, अगले बेरा ना किसे की मिलै। कितनी ए छानबीन कर ली है, जो उसका भाग अर नसीब में सै ना, वो मिलेगा उसने। सही करया बाबू, इसतै बढ़िया जगह मिल जाएगी और छोरी मौज करेगी। मौज करेगी? और के? अड़े के दुखी थी वा? के कहना चाहो थम? बेरा हाँ मन्नै। ओए, चुप हो जा तू। मैं बताऊं संदीप, फालतू की बात करे ना, और वो अपना भाई का घर में भी दुखी रहोगी ना तो रहेगी। हमने कौन सी नाक में सुतली घाल राखी थी उसके? थारा कहने का मतलब तो यो हो गया, टेम पे इस घर में उसने रोटी ना मिली, कपड़े धोए धोए ना मिलते हो, उसकी गैल मारपीट होती हो। ए बेटी, इसका कहण का मतलब यो कोनी, यो नू कहणा चाहवै है, अपणे घर बार की हो जाएगी, आराम तै रहोगी। तो गलत भी के कह है, सही ए कह है तो। भाई, इब लड़ो ना थम। मैं बताऊं, जे छोरी का ब्याह करना है ना, तो सुथरी ढाल इस घर तै डोली ठा ल्यो। ठीक सै, कलेश ना करो मेरी गेल्या। ठीक सै, ठा लेंगे, तू तेरा काम कर ले जाके। काम कर ले जाके ना। फालतू बोले। बाबू, सारी बातचीत कराया होगा, उनकी मांग मूंग बूझ ली होगी तन्नै। बेटा, वो नू बोले, हमने किम्मे कोनी चाहिए, बड़े सज्जन माणस हैं। बस तो, छोरी नै सुख हो जाएगा। मांग तो नू बूझे है, जणा कमाता हो, बिजनेसमैन लाग रहा हो, दे दे अपनी भाण नै बुलारो। ना, तू एक हामी नै। हाँ भाई, मन्नै तेरे ती 100 बार समझा रखी है, ना लड़्या कर। बाबू, कितने बार ओटे है? उल्टे जवाब देगी तो उल्टे भी सुनेगी। ठीक सै। अरे डिम्पल, हलवाई उलवाई नै कह दिए भाई। ठीक सै बाबू, पहले तो पंडित तै बात कर ल्यो, कद का मुहूर्त लिकड़ै है। भाई, सीजन चल रहा है, हलवाई नै पहले बुक कर ले, खड़े पां कोनी मिलेंगे, फिर हिसाब मिलेगा और दूसरे दिन मिठाई खराब होंदी पाओगी। तो यो काम तैं भी कर सकै है, मेरे तै कहण लाग रहा। भाई, तम दोनों रहने दो, मैं कर लूंगा। मैं जाऊंगा बाबू भ्याणी, और हम फड़र का आया करे ऐसा है। वो बढ़िया है। ठीक सै बाबू। आए माँ, थमने तो जम्मा शर्म बेच के खा ली। के कर दिया इसा हमने? मन्नै तो इब बेरा पट्या, वो भाई का रिश्ता थमने झूठ बोल के करवाया है। तो फिर के हो गया? रिश्ता में इतनी झूठ तो चाल्या ही करे। या कोई बालक भुलाण आली झूठ कोनी थी, समझ गई? नौकरी कही थी मैंने सीधी उसकी, अर हांडै आवारा हूँ। ब्याह के सारे गीत साचे ना होया करे, दो टूक तो उसने मिलेंगे, कौन सी भूखी बैठेगी वा उरे? भूखी बैठण की बात कोनी होंदी, तड़कै उसने बेरा पटेगा अर वा चली गई फिर? नू क्यूकर चली जाएगी? कितनी बेइज्जती हो जाएगी। मेरी बात सुन, ब्याह हो लिया ना, आगी नै, अपना घर बसाए बैठे हैं, समझ गया? तू किम्मे ना बोलिए। नुए चली भी जाएगी वा। तेरा दिमाग का फितूर है, काट दे इसने। और मेरी बात सुन, जब तेरा रिश्ता होगा तो उसने साची बताऊंगी मैं। मैं तो बताऊंगा, तैं बेशक ना बताइए। जे साची बता दी ना बेटा, तो नुए हांड देगा, कोई रिश्ता ना जोड़े। मैं नुए हांड ल्यूंगा, बताऊं तन्नै बात मैं। के बात भाई? मेरा रिश्ता तो झूठ बोल के करा ना दिए, समझ गई? और उनने भी बता दे सच्ची सच्ची, मैं बताऊं तन्नै बात। तेरे के आग लाग रही है, क्यों बता दे? जिंदगी खराब हो किसे की, तड़के मेरे गेल करे किसे की। अरे पढ़े लिखे बालक सै, नौकरी लाग जाएगा, आज नहीं कल लाग जाएगा। ये बोला कौन लग गया? तो वो तो टाइम टाइम की बात सै। के बेरा इसकी किस्मत में आगे जाके नौकरी लागना लिख रहा हो, बोलने लाग रहा हो रे। धक्के खाने। धक्के खाने तेरे लिख रहे हैं वो, और तू हमने भी धक्के खुआओगा। निर्भाग किते का, दादा बन रहा है मेरे ऊपर। मेरा ससुरा बेरा नहीं किस माटी का बन रहा है, यो तो म्हारी ओड़ कदे भी नहीं बोले। गिले पड़े। फूट गए म्हारे कती ये करम। के बेरा कौन सी घड़ी में पल्लै पड़ी थी। के बात? तेरे बाप की कती धरती मां टिक रहे थे के? भूखे नंगे घरां की तू? फिर माँ जी, तम ए नाटगे थे। अगर तम हाँ भरो तो दे। अच्छा, मन्ने के बेरा था, जिनकी इतनी बड़ी कोठी है, वे किम्मे भी ना देंगे। तो झूठ तो माँ तमने ही बोली थी। थारा छोरा काम कित करै था, यो भी ठाली बैठा रहे है। पढ़ा लिखा है, लाग जाएगा नौकरी, तन्ने तो सब किमे मिले हैं। माँ, मिलण तै कुछ कोनी होता, रोटियां तै पेट नहीं भरया करै। कम शामी बोले है, हैं? एक तो गलती में, ऊपर तै जबान लड़ा है मेरे ते। जबान के लड़ाई माँ, हक की बात कही है और कही जावेगी। हक की तू ए कह है, तन्ने नू बेरा है कितनी लुगाई इकट्ठी हो रही थी, सबके बीच में मेरी नाड़ नीची होगी। के जवाब दूं, हैं? वो जयसिंह की बहू आई है, इतना सारा धन लेकर आई है, लुगाई बेरा के बोली, मंजू के बहू आई, किम्मे भी ना दिया। Our new कह, बड़े खानदान की छोरी सै या। के मुंह लेके जाऊंगी मैं आगे? माँ, बता। बालकां के संस्कार देखे जाया करें, धन दौलत नहीं। फिर तू क्यां तै बोलने लाग रही है संस्कार? मेरा बेटा संस्कारी है, तू क्यां तै बोले है? जबान का ना लगाम लगा ले। बेरा माँ के है, आपने एक झूठ बोली अर घूम कै वाए झूठ आपके स्यामी आगी, अर वा इब आपकै बर्दाश्त कोनी हो रही। मेरी बात सुन, मन्ने किम्मे झूठ ना बोली है। अपना बेटा का घर बसाना था, पर तू इसी कल मुंही आई है, निर्भाग किते की, बारह बाट करवा दिए मेरे घर के। मन्ने क्यां में बारह बाट करवा दिए माँ? और जो किस्मत में होगा ना, वो ही होगा, उस तै ऊपर कोनी होवे। तो या बात तू भी समझ सके है, इतनी ऊंची ऊंची बोलण लाग रही है, शर्म आणी चाहिए। तेरी माँ तो सै कोनी, लखण किसे ने दिए कोनी तेरे तै, क्यूकर रहना चाहिए, क्यूकर नहीं रहना चाहिए। मैं अपनी मर्यादा में रहूं माँ जी। इसने मर्यादा बोल्या करे, हैं? उघाड़पणा बेशरम ना करती, बाहर ना हांडती माँ। तो बोलने लाग रही स्यामी, और क्या करेगी? जान तो मार दे मन्ने। आप मेरे परिवार तई कुछ भी कहो, मेरी माँ तई, मेरे बाप तई, और मैं बोलण ते भी गई। हाँ, नहीं बोल सकती, तन्ने इतना हक कोनी कि तू बोल ले मेरे आगे। तो माँ जी, आपने भी हक कोनी कि आप मेरे चरित्र पर उंगली उठाओ। के कह दिया चरित्र पे? बताइए, के कही सै? नुए तो कही है, तेरे बाप ने किमे दिया कोनी। भूखे नंगे घरां की, या सोने की चैन पहरी हांडे तू, तन्ने शर्म आनी चाहिए। नू कोनी कहने के माँ, या सोने की चैन धर के ने, अर इन्ने नौकरी लगवा दो, घर चाल जाएगा आगे। उसने गला में सजाई हांडे है। नौकरी तो माँ तम ए लगवाओगे। मेरा बाप आया जब तो आप नू कहो थे रुपये भर रखे हैं। खर्चा कोन लाग्या के? इतना पढ़ाया है यो, नुए पढ़ा दिया मन्ने। नू तो देख ले, म्हारा घर किसा सै, ब्योंत सै के म्हारा, इसका बाप सिर पे कोनी। तेरे बाप ने तो नू देखनी थी, बेचारा का गरीब ब्योंत सै, मैं किमे दे दूं, मेरी छोरी ए बरतेगी, उससे के काम आओगा, मैं के छाती पर धर के लेके जा थी उसने। म्हारे धोरै तो कोनी माँ कुछ भी। मेरे बाप ने मैं भेज दी, वो ही बहुत बड़ी बात है। तो मेरी सुन, मेरे आगे बोलने नहीं गया आगे तै, समझ गई ना? बधा दूंगी देही ने। खा खा के झोटा सी हो रही उरे। खून पी लिया, फूटी आंख भी ना सुहा मन्ने तो या इब। के आ ले घर में, सुसरी। के हो गया? कुछ नहीं। तो यो मुंह क्यां तै सुजा रही है? मुंह ना सुजाऊं तो के करूं? माँ मन्ने किमे किमे कहवै है, पहला बता देते कि हमने तो धन चाहिए, छोरी नहीं। तो माँ ने गलत के कह दिया? तेरा बाप आया था, के बड़ी बड़ी डींग मारै था वो, नू करांगे, नू करांगे। अरे नू तो सबे कहा करें, सुख की छोरी दे दे, पर नू थोड़ी ए है, जमा ए दो जोड़ियां में घाल दे। काल लगन आ रहा था, छोरे का चैन, गाड़ी, के बेरा के के आया है, सारे जने मेरा मुंह कान देखे थे, मेरी तो नैड़ झुक गई उड़ै। तो शुरू में टाल मार देते, ब्याह क्यों करा? तो हमने के बेरा था, वो नू जात तारैगा म्हारी। तो झूठ तो आपने भी बोली थी, तम भी नू कहो थे कि म्हारा छोरा सरकारी लाग रहा है, नौकरी तो आप भी ना लाग रही। नू ना कही हमने लाग रहा है, हमने नू कही थी पीसे भर रखे हैं। अरे पीसे जिसने लिए थे अगला नाट गया, हम के करां? तो फिर मैं कुछ कह रही हूँ? नहीं कह रही ना। तो कहवै के गी तू? म्हारी गलती कड़ै है? गलती तो सारी थारी है। म्हारी गलती क्या है? सही या, म्हारी नाक कटा दी, और के करोगे? अर घर का काम तू नहीं करदी। आधा घंटा हो गया मन्ने बाहर आए ने, पूछा चाह पाणी किमी? काम तो स्याणा मैं सारा करूँ हूँ, पर इब धीरे धीरे तुमने मेरे में कमी दिखण लगी। हमने कमी ना दिखदी, कमी तेरे में सै। हम तो वो गिणवावां हां बस। फिर आप बता दो के कमी है मेरे में, मैं आगे तै गलती कोन्या करूँ। अरे अच्छाई के है वा बता, कमी तो सारी कमी ए कमी है। तो स्याणा नू थोड़ी ना घर बस्या करे, कुछ लेमी आप खींचो, कुछ लेमी मैं खींचूं, जब घर बसेगा। हम लेमी खींच रहे हैं ना, जब भी इस घर में डट रही सै, ना तो दूसरे ही दिन बाहर मारो अर भांडे बगा के ने। कति बेशरम हो रही, बेरा कोनी के बुरे कर्म करे थे मन्ने तो। जा खड़ी हो ले, किमे बना ले इब, अक आड़े बैठी रहेगी, ताने पूरे हो लिए हो तो। माँ गेली घुली जागी, मेरे गेली घुली जागी। लड़ाई मचाण आई थी इस घर में? मैं तो स्याणा कितना लड़ाई मचाती, बहाने तो तुम ढूंढे जाओ लड़न के। ए मैडम, उरा। के बात? बोलण की तमीज भी कोन्या तन्ने? और के तन्ने बोनी कह के बोलूं? तो यो मैडम, यो के मतलब था तेरा कहने का? गाल तो ना दी मन्ने। ढंग तै बोल लिया कर, ठीक है? और क्यूकर बोलूं तन्ने? छोटी है अर छोटी नै नू ही बोल्या करै। तो मेरी बात सुण ले, तेरे दाब में रह के तो मैं भी ना रहूँ। छोटी हूँ ना, तो मैं अपनी जगह हूँ। दाब में रहण मैं तेरे पे तूड़ा की बठड़ी गिरवाऊँ हूँ? दाल मन्नै दी बणा और बर्तनां नै मांज ले। आपे धो लिए, मेरे बस की कोन्या तेरे बर्तन धोणे। ये तू क्यूकर उल्टी बोलै है? काम तो घर का करणा पड़ेगा। तो अपणा खुद करूँ मैं, ये तन्नै करे थे ना, अपणे आप धो अर खा। सबेरे तन्नै परांठे खाए थे, वे ही थाली पड़ी है। स्याणी ना बण के देखे घणी, अपणा काम मैं खुद कर लिया करूँ, तेरे कहण की जरूरत ना पड़्या करै मन्नै। मतलब तू घर के काम कोनी करै? कोन्या करूँ। क्यों ना करे? एकली नै परांठे कोनी खाए, गट्टा तू भी थी। देवर, तू भी नू बोलेगा के मन्नै उल्टा? बोलूंगा, मेरे ब्याही आ री सै। ये तो के बात है? हाँ, तो या ए कहूँ, घर में ब्याही आ री है, काम तो बराबर का करणा पड़ेगा। मैं कहूँ, नीची आवाज में बात कर, ऊंची में नहीं, ठीक सै? इसती आज तो तन्नै काम की कह दी है, आगै कह नहीं देगी, तेरे ती टोकैगी के काम की? या तो नू सोचै है, गुंजन मान लिया करती हूँ तो मैं भी मानूंगी इसका कह्या। मैं कोन्या बेबे, तेरी आंटियां में मैं कोन्या हूँ। अपणा कमा खा और सब किमे कर, मेरे बस की ना है तेरा धंधा फूकणा। ठीक सै तो। हाँ। आज आ जाण दे तेरे भाई नै, मैं बताऊंगी क्यूकर काम करणा और क्यूकर नहीं। फांसी तुड़वाओगी? अरे तो काम तो करणा पड़ेगा देवर इसनै। के बात है, उसनै भी सिखाओगी के? और कौन करै है? या करै सारा। तेरी जिठाणी हूँ, बड्डी हूँ, सासू बराबर है। जिठाणी आले काम तो ना करती तू, तेरे लक्षण तो कोन्या। सुण। आज तक न गुंजन नै जुबान नहीं लड़ाई, जितनी तू जुबान लड़ाण लाग री। उसनै जुबान ना लड़ाई, जब ये तो बेचारी रोज रोया करती, जब वा जुबान लड़ाती, तो तू क्यां नै इतनी बोले? सही कहा या, ये क्यों सांस बंद हो गया तेरा? सांस बंद तो मैं कराऊंगी, किसके कितने संस्कार हैं। तू स्याणी ना बणे, इन बर्तनां नै धो ले जा कै, ठीक है? मेरी बात सुण ले, छोटी छोटी राड़ रह ले। कोनी रहती, के कर लेगी तू? नहीं, थप्पड़ उल्टा होगा, गैस पर जाके पड़ेगी। तू मेरे थप्पड़ मारेगा? डेढ़ फुटिया, आज आ लेण दे तेरे भाई नै। आज जे न्यारा ना करवा दिया ना, मेरा नाम भी दिव्या नहीं। तन्नै टूक के लाले हो जांगे, तरसेगा, फेर थाली लेके आई, भाभी किमे बणाया सै तो घाल दे। बस, तेरी तो या आदत सै, घर पड़वा देगी, भाइयां के मन पड़वा देगी। अरे मन के पड़वा दूंगी, थम खाए म्हारी कमाई के रहे हो टूक के। आगी समझ में? मैं बताऊं फिर क्यूकर बोल्या करै। यो धंधा नहीं करता। के काम करो? धंधा नहीं करता। बोलो ना, गलत है। तन्नै खुद देखो ना। थम अर के कह है? यो टूक मांगणा होगा तेरे धोरै। बेबे, मेरे हाथ पैर टूटे कोन्या है। हाँ, लुगाई की कमाई नै। इब यो लुगाई की कमाई खाओगा, इससे जोगा रह गया, मैं मुंह ना लगाणा चाहती तेरे। अच्छा अच्छा सुणा कर, जिस तरह बोलणा ना, उस तै फालतू बोल। उल्टी बोलो तो इस तै फालतू। मैं फेर कहूँ। अच्छी बोलो तो भी उल्टी बोलिए। सुण मेरी बात, मैं फेर कहूँ, तेरा भाई ए कै दिन का कोनी ना, दो मारे सपोर्ट इसका, सारी सुधर जा। अरे डरै है। डरै है। ठीक सै, इज्जत सै, बेशरम कोनी मैं। के बात होगी? क्यां तै रोवै? भाई का फोन था, माँ बाबू घर तै काढ दिए। किसनै? भाई नै। भाई नै? अक भाभी नै? भाभी काम की कोन्या वा। देख लिया, बुरा का नतीजा हमेशा बुरा होया करै। बण गई ना तेरे गेली? अरे उस गुंजन नै तेरा के बिगाड़्या था? तू सारी हाण उसके गेली पड़ी रहंदी, हैं? सही कहो, खूब गलत करया मन्नै गुंजन गैल। कदे वो अपणी मानी कोन्या। जिसा जो माणस बोवेगा, उसा ही काटेगा। मन्नै माफ कर दो जी। मेरे तै माफी मांगण तै के फायदा है? गुंजन तै माफी मांगी, जै वा माफ कर देगी, तो नू सोच ली सबनै माफ कर दी। गुंजन धोरै फोन कर लियो, मैं उसनै बुलाया चलाया करूंगी, उसके पसंद के सूट दूंगी, उसका खूब इज्जत सम्मान करूंगी। नू कह्या करै, भाण बेटी का जितना करै उतना थोड़ा। मन्नै कदे उसका सम्मान नहीं करा, हमेशा अपमान करा है। जद खुद गेली बणी, तो आज गुंजन धोरै फोन मिला दे, ना तो कदे कदर ए कोनी करी किसे इंसान की। अर तू मन्नै नू बता, सवेरे उसके लिए, तमन्ना के लिए क्यां तै लड़ै थी? के बात होगी थी? उसमें भी गलती श्याणा, अब सोचूं तो मेरी है। उसनै काम की कही जाऊं मैं कि मैं काम कोनी करती, अब मैं काम भी करया करूंगी। जब काम कर ले ना, इतनी बड़ी बात तो कोनी हो। भाण बेटी का दिया लिया सदा आगे आया करै। जब तू 5% करेगी ना, तन्नै 100% मिलेगा। सही कहो, वो भगवान की दिन रात पूजा करया करती, जद उसनै बढ़िया घर बार मिले, बस उसके भीतरले में दुख इस बात का रहेगा। भाभी भाभी रही, कदे माँ कोनी बण पाई। कोई बात कोनी, जै इब भी तेरे समझ में आगी ना, तो इब उसने है ना, खुद फोन करके बुलावेगी, ठीक सै? Our new कह, गुंजन तन्नै आणा है। मैं खुद फोन करूंगी उस धोरै। कर दे फोन, बाट क्यां की है? भाभी, के ले रही तू यो? छोड़ दे। छोड़ी ना। मन्नै मर जाण दे, मैं कोनी जीणा चाहती। मरा और के, तू क्यों मरेगी? तो और के करूं मैं? मैं अपणी जिंदगी तै परेशान होगी, तंग होकर करण लाग रही हूँ। मैं जीणा नहीं चाहती। मरने से कोई हल नहीं लिकड़े बेटा। जिसने जुर्म करया है उसको जरूर सजा मिलेगी, सख्त से सख्त सजा मिलेगी। तेरा नू करण तै हो के जागा, नू बता मन्नै, वो सुधर जाएंगे? तो और के करूं देवर, ना तो मैं मायके की रही अर ना सासरे की, कोई कोनी मेरी गेल्या, मैं तो बीच बिचाले फंस गई। के हो गया? सांग कर रखा रहे हो? सांग तो थमने खिंडा रख्या है। जहर पियो थी भैया, जब 2 मिनट और लेट हो जांदा ना, आड़ै पड़ी पावै। तो नू मरेगी तो मरेगी, के कमी है इस घर में? अरे क्यां का दुख सै इसनै? दुख ए दुख सै, दूसरे दिन थम रोटी देण दे कोनी इसनै, अर माँ के पीछे खड़े हो जाओ। ये दोनों है के जिनकी खातर मैं बुलाया था तन्नै? ये हैं मेरी माँ और ये मेरा भाई। कुछ शर्म आवै के तमनै? या छोरी आड़ै जहर पीण लाग रही थी, वो तो टाइम पै हम दोनों आ गए। इन्नै फोन कर दिया मेरे धोरै, मैं चलो जी, ये बात हो रही है। इननै कोनी आवै, ये मार के छोड़ेंगे इन्नै। अरे तो तू भाई सै, कसाई सै, के कह दिया इसती हमने इसा? और पुलिस लियावा घरां। तन्नै कौन सा भाई वाला फर्ज निभा दिया और कौन सा पति वाला निभा दिया तन्नै? सारे फर्ज निभावां हम तो, पर नू ड्रामे ना करया कर घरां में। कोई फर्ज ना निभाया जी आपने। इन्हें ले जाओ और दहेज का टॉर्चर का केस ठोको इन पे। फिर के सबूत सै हमने दहेज मांग्या है? सबूत तो मैं दूंगा, चल थाने में। छित्तर लाग गए ना जब दोनों आ गए, सारे सबूत लिकड़े एक के दम। चल। बेटी, रोक ले, देख, माफी मांगू। किम्मे फायदा कोनी बे माफी मांगण का, टेम था जिब तो थारै समझ में आई कोनी। देवर, रोक ले इन्हें, ना तो सारे गाम में बदनामी हो जाएगी। इनके किए की सजा तो भगवान देगा, आपां कौन हां? भगवान कोन दे, तैं दे इन्नै। ना देवर, अगर ये भी सुधर जाएंगे ना, तो मेरा घर बसा का बसा रह जाएगा। देख ले भाभी। बेटा, समझ में तो आगी म्हारै, इसनै बेटी बणा के राखूंगी मैं। शर्म आणी चाहिए तुमनै, फूल सी छोरी बता परेशान कर रखी। माफी मांगां जी आप तै भी। मेरे तै माफी नहीं, इसतै मांगो। सही कहा गुंजन, मैं नौकरी तो कोन लाग रहा, पर चिंता ना करै, तन्नै दो वक्त की रोटी सोहणी देऊंगा आज पाछै, अर कोई किम्मे नहीं कहेगा, म्हारै समझ में आगी। ठीक सै माँ, हमने कोई कंप्लेंट कोनी करनी चाहिए। ठीक है, बढ़िया ढाळा खुश रह्या करो, और इबकै कोई दिक्कत हो, बेशक फोन मार दिए, बेचिंत हो गए। कोई बात। एक एक कॉल में आ जाऊंगा। ना जी, इब तो शिकायत का मौका ही कोन देवां। इबकै कोई वो नहीं होणी चाहिए छोरी गैल। सुधर जाओ।